ये दद्दा, कुकरा ढिला गे का रे? नहीं बे, नइ ढिलाय होही, मैं ह कस के बांधे रहे हंव। त फेर कुकरा ह कइसे नरियाथे बे? अरे कुकरा ला टट्टी लग गिस होही ना रे। चल बे, कुछ भी बोलथस साले तेहा। अबे उमन ला तो हागे वागे के टेंशन नइ रहे बे। उमन तो कोनो तीर पाथे पोचोक ले कर देथे। ले रे, मैं मारत हंव, तीर तखार ले हट दे रहिहा, खून उन छिटकही त मैं नइ जानंव। अरे ड्राइवर काका, तेहा ट्रैक्टर चलाथस कि बस चलाथस गा? ये कइसे तेहा ट्रैक्टर जइसे आवाज निकालत हस? अरे, अरे, माफी, माफी। अरे, वो का हे ना, पहिली मैं हा ट्रैक्टर के ड्राइवर रहे हंव, तेकरे सेती थोरकन भोरहा हो गिस। देख के कका, थोरकन आराम से लेगबे, पहाड़ी इलाका जाना हे हमन ला। ट्रैक्टर चलात हंव समझ के ब्रेक के जगह म एक्सीलेटर ला मत दे देबे, नहीं तो फेर हमर हाड़ा गोड़ा नइ बांचही। अरे तुमन टेंशन मत लेवा रे, सतरेंगा तो मैं ह जाते रहिथंव, त एती के रास्ता ह मोला अच्छा से पता हे। तभो ले कका, थोरक धीरे धीरे चलाबे, काबर कि ऊपर में सबो सामान मन ह बंधाय हवय, अउ कुकराओ मन ह हवय। अरे कुकरा ला कोन ऊपर में बांध दे हवय रे? अरे कुकरा ह तो उड़िया जही रे। अगर कहूँ कुकरा ह उड़िया गे, तहां तुंहर पिकनिक ह तो चोरो बोरो हो जही। अरे नइ उड़ियाय ना कका, मैं ह कस के बांधे हंव, तैं ह कुकरा उकरा के टेंशन मत ले। ये दद्दा, कुकरा ढिला गे का रे? नहीं बे, नइ ढिलाय होही, मैं ह कस के बांधे रहे हंव। त फेर कुकरा ह कइसे नरियाथे बे? अरे कुकरा ला टट्टी लग गिस होही ना रे। चल बे, कुछ भी बोलथस साले तेहा। अबे उमन ला तो हागे वागे के टेंशन नइ रहे बे। उमन तो कोनो तीर पाथे पोचोक ले कर देथे। अरे अरे देखा रे बेटा हो, मोर बस के ऊपर मत हाग देवय। कइसे गा कका, अउ कतेक टाइम लगही पहुंचे म? ये दे बस 10 मिनट के रास्ता बचे हे। वो का हे ना, पहाड़ी इलाका हे, तेकर सेती धीरे धीरे चलत हंव। ठक ठक ठक। पे पे। देखत हस बहिनी, ये रोगहा टूरा मन ह काम बुता ल करे ल छोड़ के कहाँ घूमे भाग गे हे। अब तिही बता बहिनी, ये कुकरा ल कोन मारही? हमन ला तो मारे वारे नइ आय। मैं ह आके मार देवंव का वो? चुप रे रोगहा गतर के, अपन काम ला कर तेहा, जादा एती ध्यान मत दे। अउ तैं रे टूरा, लहसुन ला जल्दी जल्दी छील। अरे वाह भाई, क्या ही नजारा हेवय। छत्तीसगढ़ के गोवा ए कहिके सुने रहे हंव, अउ आज देख भी लियेंव। क्या बेहतरीन जगह हे भाई। तबे त का अइसने वइसने जगह में थोड़ी ना आए हन। त चल न भाई नहाबो रे। साले ला मैं घर ले नहा के नइ आए हंव, इहाँ नहाहूँ कहिके। मैं तो इहाँ नहाहूँ कहिके आए रहेंव रे। तेकरे सेती तो मैं ह चड्डी बनियान ला धर के आ गे हंव। ले न त भाई कूद न रे। अरे नहीं नहीं भाई, मैं नइ कूदंव पहिली, तें ह कूद पहिली। तहां तोर पीछू पीछू मैं ह कूदहूँ। हाँ त ले मैं ह कूदत हंव, मैं ह नइ डरांव बे। अउ तें ह बे मेचका, नहाबे कि नइ नहाबे बे? अरे मैं नइ नहात हंव भाई। काबर बे, काबर नइ नहास? मोला तौड़े ओड़े नइ आय भाई। तें तो जानतेच हस, नान नान हाथ गोड़ हे मोर। ले चल त फेर, नइ नहास त मत नहा। हमन तो भाई मस्त नहाबो अभी। मैं कूदत हंव अब। अरे ददा रे, कतेक ठंडा हे भाई। साले ले पूरा हाथ गोड़ जम गे रे। आह! ए दई, ए ददा, कतेक ठंडा हवय रे इहाँ के पानी ह। हे, हे, हे। अरे रुक जा रे, रुक जा रे, महूँ आत हंव रे। अरे सही में भाई, बिकट ठंडा हे रे पानी ह इहाँ के। थोरकन में बरफ जम जाबो तइसे लागत भाई। आऊ! अबे साले हो, जल्दी नहावा न बे तुमन ह, नहीं तो टूरी मन ह गारी दिही फेर। अरे भाई, मोर गोड़ ह कइसे गुजगुल गुजगुल लागत हे रे। जोंखवा उखवा थोरे धर लिस तहाँ मोला। देख तो भाई पंचू थोरकिन मोर गोड़ ला रे। अबे हव बे, सही में तोर गोड़ ला जोंखवा धर डारे हे। ले साले हो, अउ नहा हा। एतेक देर ले मजा आत रहिस बेटा हो, अब सजा पावा तुमन। ये ददा, भइगे, मैं नइ नहावंव, जात हंव मैं ह। महूँ निकल जात हंव ददा, नहीं तो महूँ ल धर दिही फेर जोंखवा ह। चला रे, चला रे जल्दी, कुकरा ल मारबो कि नइ मारबो रे? अउ टूरी मन ल तो मारे वारे नइ आय। हाव, हाव, ले चला त फेर। कइसे रे टूरा हो, कहाँ घूमत रहा तुमन ह? एती कुकरा मन ल मारे लागता, त ओती घूमत रहा जाके। एती सबो चीज ह हो गे हे, अउ कुकरा बस के इंतजार हे अभी। अरे नहाए ला गे रहेन न वो। एती नहा के घलो नइ आए रहेन घर ले हमन ह। ले चल, चल ठीक हे, जल्दी मारा कुकरा ला, देरी होवत हे एती। एक ठा ल मैं मारत हंव भाई। अब एक ठी अउ ला देख ले रहा तुमन म से कोन मारिहा त। एक ठी ला तो मैं मारहूं भाई। ले रे, मैं मारत हंव, तीर तखार ले हट दे रहिहा, खून उन छिटकही त मैं नइ जानंव। ए दे बे, मर गे, देख कुकरा ह। अउ साले तेहा अभी तक कुकरा ल धरे खड़े हवस, तहूं जल्दी मार न बे। देख बे, महूं मार डारे हों दे कुकरा ला। ला रे पौलन दे साले ला, एक नंबर पौलथों मैं हा। अउ कोन कोन ला लेग पीस खाना हे बता दे रइहा। देखत हस बेटा, एखर रंग रंग के चोचला ला। अउ एक हमर जमाना रहिस हे, जेमा हमन पिकनिक जावन त इतना मजा आए। अउ आजकल के पिकनिक म वइसे मजा नइ आए, जइसे कि हमर जमाना के पिकनिक में आवत रहिस। हव बबा, सही तो कहत हस तेहा। अरे, अरे, देख तो रे, ए टूरा साले मन ह मस्त मुर्गा बनात हे यार। अउ हमू मन ल एक आध पीस मिल जतिस त मजा आ जतिस भाई। हव बे रेमटा, सही तो कहत हस भाई। मुर्गा ल देख के महूं लालची आगे भाई। साले मन मस्त दू ठा देसी कुकरा लाए हे रे। अरे वाह भाई, मस्त खुशबू आत हे। अबे, अउ लेग पीस वेग पीस कै ठी हवय बे? अबे, दू ठा कुकरा चार ठी नइ रही बे? एक ठी ला तो मैं खाहूं भाई अकेल्ला। ले ना साले हदरहा, खा लेबे। अउ के ठीक रोटी बना देंव रे? कै कै ठीक खा सब कोई? तेहा पाँच पाँच ठी बना दे हमर सब झन बा। अउ कहूँ कोनो नइ खाए सकही ना, त ओ दू झन लपरहा टूरा दिखत हवय, तेन मन ला दे देबो। ले त बहिनी, सब्जियो चुर गे दे। तेहा जल्दी से रोटी ला बना डार, तहाँ सबो कोई मिल के खाबो। ये दे, ये रोटियो ह बन गे बहिनी। चल ये सब टूरा मन ला बइठार। चला रे टूरा हो, सब झन बइठ जावा। हाय दादा, कब के भूख लगत रहिस हवय, जल्दी लावा रे, आज तो मेहा पोंकत ले खाहूं। देखत हस, देखत हस, ये साले हदरहा ला, कहूँ करइहा भर के मुर्गी ल दिही, त सबो ल खा डरही तइसे लागत हे। न्याम, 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 न्याम। न्याम, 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 न्याम। न्याम, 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 न्याम। अरे, ये रोटी ला कोन बनाए हे? अब मोर में कइसे जरहा रोटी ला दे दे हव? अरे, ओ लास्ट में बने रहिस तेन ह तोरे में चल दिस का रे? ले ना रे टूरा, काही नइ होय, खा ले, थोरकन भर तो जरे रहिस हे। अउ तुमन कब खाहू ओ टूरी हो? देखत हस बहिनी, ये टूरा मन ह आघू ले खा दे रिस, अउ खाए के बाद हमन ला पूछत हवय कतका बेर खाहा कहिके। वाह भाई, क्या लेग पीस बने हे। ये टूरी मन ला तो मस्त बनाए आथे। कहाँ ले सीख के आए हो मुर्गा बनाए बा? अउ कहाँ सीखही रे टूरा? हमर दाई ह हमन ला सिखोए हवय मुर्गा बनाए बा, अउ हमर दाई ला ओखर दाई ह सिखाए रहिस। अच्छा, ठीक, ठीक, ठीक। लेवा रे टूरा हो, अब तुमन खा डरे त उठा, अब हमन खाबो। हमू मन ला भूख लगे हे जोर से। लेवा, अब हमन खा डरेन, अब थोरकन घूम फिर के आ जाथन हमू मन ह। न्याम, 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 न्याम। लगथे भाई, ओ टूरी मन ह खवई म बिजी हो गे हे। जा ना रे, जा ना रे, एक आध दू पीस निकाल के ला ना रे। चल बे साले, देख डरही त अलकरहा मारही। वइसे भी टूरी मन ह खतरनाक दिखत हे। अबे जा ना बे, जा ना भाई, प्लीज यार, लालची आ गे हे मोला मुर्गा के। ले साले, एतका जिद करत हस त जात हँव। ले बे साले खा। अरे भाई, तैं पूरा करइहा सुद्धा काबर ले आए रे? तैं ह मरवाबे तइसे लागत हे बेटा। अबे त कुछु धरे के दिखिस नहीं त का करंव बे? तेकर ले पूरा करइहा सुद्धा ए ले आए उठा के। ले चल ला तभो चलही। न्याम, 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 न्याम। अरे वाह भाई, मजा आ गे। देखत हस बबा, ओ साले टूरा मन ह टूरी मन के मुर्गा ल चोरा के लेगे। अरे बहिनी, हमर करइहा कहाँ गायब हो गे ओ? कोनो कुकुर माकर थोड़ी ना लेगे। ओ दे, ओ दू झन टूरा हवय, तेने मन ह लेगे हवय करइहा ला। चला बहिनी, ओखर मजा ला बताथन। हाव, चला, चला। कइसे रे टूरा हो, तुंहर हिम्मत कइसे होइस करइहा सुद्धा हमर सब्जी ला चोराए के? रुका, अभी तुंहर मजा ला बतात हंव। माफ कर दे ओ दीदी हमन ला। देख तो, देख तो, कइसे माफ कर दे कहत हे। ले टूरा अउ। जय जोहार संगवारी हो। आज के कमेंट करइया संगवारी मन के नाम हे रोशन राजपूत घोरहा से, बलराम पटेल उड़िया खुर्द से, भागवत पैकरा पामगढ़ से, देवेंद्र साहू महासमुंद से, कृष्णा यादव पाली कोरबा से, सोनिया सरगद्वारी नागपुर से, उग्रसेन मांडले नागपुर से, रामायण साहू जांजगीर चांपा से, निखिल यादव बरपाली से, चैतन्य राउत भानु प्रतापपुर से, तामेश्वर कोठारी मरका टोला से, जितेंद्र वर्मा बरतोरी से, डीजे अमित झूलन पकरिया से, आयुष चौहान, सोनम पेंटर डिजिटल एवं फोटोग्राफी जरवे से, रोहित भास्कर पेंड्री मस्तूरी से, पिलेश्वर कुमार जिर्रा टोला से, राकेश यादव भानु प्रतापपुर से, अंशुमान वर्मा जुनवानी पथरिया से। वीडियो अच्छा लगिस होही त लाइक कर देहा, सब्सक्राइब कर देहा अउ अपन संगवारी म शेयर जरूर कर देहा। गजरा खोपा वाली, ओ मोर गजरा खोपा वाली।